लखन सिया राम, शंकर हरि ओम। रैली में नारा अउ प्रभु के दरबार में जयकारा नहीं लगे ना, बात मजा नहीं आए, नहीं आए ना मजा। तो एक बार जयकारा जोर से ना, जय जय श्री राम, जय जय श्री राम। ये तीसरा मंच हे हमर, अउ तीनों जगह देखें नारी शक्ति ने एकदम हावी हे। अभी भी देख लो, नारी शक्ति ज्यादा जयकारा लगात हे, अउ हमर पुरुष शक्ति तो फिर जय जय श्री राम। जीने का सबक सीखा, साईं के फकीरों से। तकदीर बदलती है हाथों की लकीरों से। जय गणेश जय महादेवा, जय गणेश जय महादेवा, जय गणेश जय महादेवा, जय गणेश जय महादेवा। दुखियन पे कृपा करो, दुखियन पे कृपा करो, करे तेरी सेवा। जय गणेश जय महादेवा, जय गणेश जय महादेवा, जय गणेश जय महादेवा, जय गणेश जय महादेवा। ओम नमो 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 नमः। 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 मीठी मीठी तालियों के साथ। माता जाके पार्वती, माता जाके पार्वती, जो पार करे नैया, वो पार्वती मैया। जो पार करे नैया, वो पार्वती मैया। जो भाग्य बनाता है, महादेव कहलाता है। जो भाग्य बनाता है, महादेव कहलाता है। जो भाग्य बनाता है, महादेव कहलाता है। माता जाके पार्वती, माता जाके पार्वती, पिता महादेवा। जय गणेश जय महादेवा, जय गणेश जय महादेवा, जय गणेश जय महादेवा, जय गणेश जय महादेवा। ओम नमो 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 नमः। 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 कोई लाया फूल यहाँ, कोई लाया फूल यहाँ, कोई लाया फूल की माला, कोई लाया फूल की माला। मैं क्या लाऊं, तेरे नाम का गाऊं, मैं क्या लाऊं, तेरे नाम तेरे नाम का लखनऊ। कोई लाया फूल यहाँ, कोई लाया फूल यहाँ, कोई लाया फूल की माला, कोई लाया फूल की माला। मैं क्या लाऊं, तेरे नाम का गाऊं, मैं क्या लाऊं, तेरे नाम का गाऊं। कोई लाया फूल की माला, कोई लाया फूल की माला, कोई लाया मेवा। जय गणेश जय महादेवा, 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 जय गणेश जय महादेवा। ओम नमो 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 नमः। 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 ओम नमो नमः, ओम नमो नमः, ओम नमो नमः, ओम नमो नमः। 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 बोलो गजानन स्वामी की। श्री राधे, श्री राधे। सियावर रामचंद्र की जय। श्री रामचंद्र कृपालु भज मन हरन भव भय दारुणम्। नव कंज लोचन कंज मुख कर कंज पद कंजारुणम्। कंदर्प अगणित अमित छवि नव नील नीरज सुंदरम्। पट पीत मानहु तड़ित रुचि सुचि नौमि जनक सुतावरम्। श्री राम राम रमेति रमे राम मनोरम। सहस्रनाम तत्तुल्यं राम नाम वरानने। संत भक्त भगवंत गुरु चतुर नाम बपु हे, जिनके पद वंदन किए, नासत विघ्न अनेक। जिनकी सेवा भाव से ऋणी भये श्री राम। उन महावीर हनुमान को बारंबार प्रणाम। उन महावीर हनुमान को बारंबार प्रणाम। गजाननं भूतगणादिसेवितं कपित्थ जम्बूफल चारु भक्षणम्। उमासुतं शोक विनाशकारकम्। नमामि विघ्नेश्वर पाद पंकजम्। कल भी तेरा आसरा, आज भी तेरा आस है, हर घड़ी तेरा आसरा करूं हृदय में वास। लखन सिया रामचंद्र शंकर हरि ओम। बोलिए उमापति महादेव की जय। पवन सुत हनुमान की जय। सभा बिच तुलसीदास की जय। एक बार हाथ उठा के जयकारा लगा दो राम नाम के नाम। बोले राघवेंद्र सरकार की। भैया मन से भी निवेदन, पीछे थोड़े से कमजोर आथे, दीदी मन से भी निवेदन, थोड़े से पीछे भी कमजोर दीदी मन के, है ना। आप मन से करबद्ध निवेदन है, राम नाम के भीड़ में लगे हो, है ना, राम नाम के मस्ती में डूबे हो, तो डूबे के साथ साथ जयकारा भी होना चाहिए, वो भी हाथ उठा के, है ना। बोल सियावर रामचंद्र की जय हो। राघवेंद्र सरकार की जय हो। क्या बात है, एक बार ताली बजा दो अपन मन के, एक बार और बजा दो, एक घाव बजा दो। बस, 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 जान दे रहे हो, बड़ बजाथे तुमन, है ना। बड़े ही सौभाग्य की बात है, पावन धरा धाम ग्राम, पावन धरा धाम ग्राम मालीडीह के पावन धरा में बहावत मंदाकिनी प्रयाग त्रिवेणी संगम पतित पावनी मानस रूपी गंगा के धार, अउ ये गंगा के धार में डुबकी लगावत आज के मोर जतेक संत समाज सकला हे, मोर बड़े सियानी बुजुर्ग दाई महतारी, छोटे छोटे लइका नोनी मन, साथ ही साथ बगल में बैठे मोर बड़े भैया, मोर हम उम्र साथी, मोर से बड़े बुजुर्ग सियान मन, है ना? और साथ ही साथ ये गांव के समस्त देवी देवता और ओकर संग में चलत ये मंच ल संयोज के रखैया, ये मंच ल गति प्रदान देवैया मोर बड़े दीदी, साहू दीदी, संचालक महोदया, और साथ ही साथ मोर कौआ असन बोली ला आप मन के जगह में, गांव में, है ना, बोहावत हे इस सब विशिष्ट साउंड सिस्टम, और साथ ही साथ हमारी ये वीडियोग्राफी त्रिलोक स्टूडियो, आप सबो झन के श्री चरण कमल में श्री वत्सल मानस परिवार अनवरपुर बागबाहरा के नान्हे नान्हे लइका मन के तरफ से कोटि कोटि प्रणाम ज्ञापित करथों सज्जनों, स्वीकार करहू। और मैं का कथा सुनाहूँ, कथा सुनाए बर तो बैठ गया हूँ, लेकिन मैं का कथा सुनाहूँ? राम ला देखे नहीं हो तो आप मन ला देखाहूँ कैसे, राम कथा ला जाने नहीं हो तो आप मन ला बताहूँ कैसे? हैं? राम ला देखे नहीं हो तो आप मन ला देखाहूँ कैसे, और राम की कथा ला जाने नहीं हो तो आप मन ला बताहूँ कैसे? लेकिन ये छोटे से प्रयास हे, बोले के भाव हे, मात्र एक प्रयास बस, है ना? मात्र एक प्रयास बस हे। आप मन के सहयोग रही, आप मन के सहयोग रही, भरपूर मन से सहयोग मिलही, है ना? और कृपया मोर गलती में ध्यान दो, काबर मैं छोटे से बालक हरों। कई झन मन कथे कि मोर गलती में ध्यान मत दो, ऐसे कहिके, लेकिन आप मन से मैं ज्ञापित करत हूँ, मोर गलती में ध्यान दो, है ना? मोर गलती में ध्यान एकर सेती दो कि गलती होही त आप मन टोकहू, और टोकहू जरूर, मत टोकहू कहिके नहीं कहूँ मैं, टोकहू, टोकहू त मोला सीखे मिलही, है ना? जब तक नहीं टोकहू त मैं सीखूं कहाँ से? सही कहा ना बाबा? जब तक आप मन टोकहू नहीं त मैं सीखूं कैसे? और सीखूं नहीं त मैं गोठियाए बर सकूं कैसे? और गोठियाए बर नहीं सकूं त जीवन जीहूं कैसे? ये मानस के ग्रंथ छोटे मोटे ग्रंथ नहीं होय, है ना? अलवा जवलिया कहिया नहीं होय। लेकिन हमन एक तुच्छ प्राणी, छोटे छोटे बालक हरन, बागबाहरा से आए हन, एकदम छोटे छोटे अनपढ़, कुछ नहीं जानन एकर बारे में, कथा के बारे में। बस अतकी जानथन, राम के नाम ला ले बर बस जानथन। ओतकीच ला आप मन के बीच परोसे के प्रयास करबो। एक बोले के भाव बस हे, परोसे के प्रयास। कथा कुछ नहीं जानन हमर में, है ना? ये तो वही वाला बात है ना, सुक्खा तरिया में धपोरवा कोकड़ा, अब एक कथा, एक कतना कथे? एक खांड़ी धान त 21 काठा बोदरा, उहीच वाला किस्सा हरे। कुछ नहीं है हमर में, ज्ञान नहीं है ना, वैराग्य नहीं है ना, भक्ति नहीं है ना, कुछ नहीं है, बस देखाच के। हाँ, हमर में श्रद्धा थोड़ी ना है गा, सिर्फ दिखावा है। ये मंच में चल देन, ओतना पैसा मिल गे, वो मंच में चल देन, ओतना पैसा मिल गे, ये मंच में आ गेन, ओतना पैसा मिल गे। अतकिच हे, उस भाव भक्ति नहीं है कोनो जगह में। काकरो अंदर नहीं है भाव भक्ति। बस हमला कला प्रदर्शन करना है और रामायण के माध्यम से भरपूर कला प्रदर्शन करत हन। इतनी सी बात है और कुछ नहीं है। लेकिन श्रद्धा भाव है का? कहाँ है? आप मन के बीच में। आप मन से, मोर से काफी बड़े हो, हमर से भी बड़े हो, मोरे से का, हम सबसे भी बड़े हो। काबर बड़े हो? आप मन कहाँ बैठे हो, इही में अनुमान लगा सकथन ना। आप मन बैठे कहाँ हो? ये बात की पता, इही बात से पता चलथे कि आप मन बैठे कहाँ हो, है ना? मोर बात अच्छा लगही तो ताली बजाहू अपन नंबर, है ना? आप मन बैठे कहाँ हो? जमीन में। कहाँ बैठे हो? कुछ तो बोलो दाई हो। जमीन में ना? खाना वाना खा डरे हो ना? तो थोड़ा सा आवाज ला बढ़ाओ ना। कहाँ बैठे हो आप मन ह? जमीन में। बाबा मन से भी निवेदन, आपो मन के निवेदन है, आवाज ला थोकन निकालो, है ना? करबद्ध निवेदन है आप मन से। तो आप मन कहाँ बैठे हो? जमीन में। तो जमीन के बैठने वाला कोन होथे? कोन होथे बाबा? बाबा मन ज्यादा जानही, है ना? भैया मन ज्यादा जानही। कोन होथे का जमीन के बैठने वाला? जमींदार होथे, है ना? जमीन के बैठने वाला जमींदार होता है, तो हमन कहाँ बैठे हैं? हमन कहाँ बैठे हैं? ये पांचों झन बागबाहरा ले आए हन, ओतका दूरिहा ले, कहाँ बैठे हन, तेला बताओ। मानस मंच हरे, ये पता है, सब ला पता है, लेकिन कहाँ हरे? ये चौकी हरे। चौकी के मतलब समझथो ना आप सब झन? समझथो ना दाई हो? समझथो ना बाबा हो? चौकी मतलब वो बैठे के गा, है ना? कुछ गलत कहि डारत हों का? साफ नहीं करो तुमन, कैसे आदमी हो गा? हैं? चौकी मतलब बैठे के तो कथे का ना? तो चौकी में बैठने वाला चौकीदार और जमीन पे बैठने वाला जमींदार। तो आप ही मन सोच के बताओ दीदी हो कि जमींदार बड़े होथे या चौकीदार बड़े होथे, है ना? जमींदार बड़े होथे ना, तो हमर मन से बड़े आप मन हरो। जो भी कथा में त्रुटि होही, बेहिचक आप मन टोकहू और बताहू, भैया ये जगह गलती करे हस, एला ऐसे बोल कहिके, हम ओला सुधारे के प्रयास करबो। यही भाव के साथ आओ, सुंदर हमला दीदी कथा प्रसंग दे हे का अरण्य कांड में। अउ अरण्य कांड मतलब, अरण्य मतलब का होथे? हमर संचालिका दीदी हमला दे हे कौन सा कांड? अरण्य कांड। अरण्य के मतलब का होथे? अरण्य के मतलब का होथे? का होथे दीदी अरण्य के मतलब? कुछ तो बोलो। हैं? मोर डहन ला देख ना वो दीदी हो। अरण्य मतलब का होथे? का होथे भैया अरण्य मतलब? जंगल। बहुत बढ़िया, एक बार ताली हो जाए भैया के लिए, जोरदार ताली के अपेक्षा से। ताली तो बजाओ, सब झन से कहाथों मैं, हाँ, ताली बजाओ, अपन बर बजाओ। राम नाम सुंदर करतारी, संसन बिहरि उड़ावनहारी। ये श्लोक ला हमेशा याद रखो तुमन। ये श्लोक ला हमेशा याद रखो। राम नाम सुंदर करतारी और संशय बिहन उड़ावनहारी। तो अरण्य मतलब जंगल, जंगल और कांड, कांड मतलब, अरण्य मतलब तो जंगल होगे, तो कांड मतलब का होइस? अरण्य के कांड, कांड मतलब घटना, है ना? कांड मतलब घटना, अरण्य के कांड, जंगल के घटना ला गोठियाबो इहाँ। अउ कति घटना हरे? जयंत के, जयंत कोन? जयंत राम अउ सीता के घटना हरे, वो तीनों के बीच के हरे। तो जयंत कोन हे? राम सीता तो आप सब झन जानत हो। हैं? मोर दीदी संचालिका दे दे हे, ला गोठियाना हे ऐसे कहिके। तो ये जयंत कोन हे? आप मन ला पूछिस घलो दीदी ह, है ना? दीदी आप मन ला पूछिस घलो कि जयंत कोन हरे ऐसे कहिके, है ना? तो ये जयंत के बारे में पढ़ना हे, हमला जानना हे, है ना? कोन हरे जयंत, है ना? कोन हरे जयंत? तो एकर नाम कैसे इहाँ आगे? कतना धन्य के पात्र हे, ओकर नाम इहाँ आगे जयंत के। काश हमरो मन के नाम इहाँ आ जातिस, आतिस का? हैं? कतका भाग्यशाली होतेन, हमरो मन के नाम इहाँ आतिस। जयंत के नाम कम भाग्यशाली हे, भले वो गलत काम करिस, लेकिन भगवान के साथ तो गुजरिस ना, हमन थोड़ी गुजरत हन। हाँ, लेकिन अतना भाग्यशाली हन, ओकर कथा ल सुन सकत हन हमन, है ना? तुलसीदास बाबा काकर बर लिखे हे कथा ल? काकर बर लिखे हे? है ना? काकर बर लिखे हे? आवो, एक ठन भजन सुनथन, ओकर पश्चात यात्रा करे के प्रयास करबो। बोल सियावर रामचंद्र की जय। जय जय श्री राम। संग में तहूँ मन जयकारा बोलहू ना, अच्छा लागे। मैं एके झन कतेक चिल्लाहूँ गा, हैं? जय जय श्री राम। रामा हो, ए मोर रामा, कब आबे रघुराई। बाबा मन से एक ठन निवेदन हे, ताली बजाते रहो ना, अउ राम भजन में ताली नहीं बजे तो मजा नहीं आए। रामा हो, ए मोर रामा, कब आबे रघुराई, हाँ, कब आबे रघुराई। रामा हो, ए मोर रामा, कब आबे रघुराई, हाँ, कब आबे रघुराई। राम गुन लगा लिहों दिल मा बसा लिहों, राम गुन लगा लिहों दिल मा बसा लिहों, हिरदय मा समा लिहों, आ रामा, रामा हो, ए मोर रामा, कब आबे रघुराई, हाँ, कब आबे रघुराई। जय हो। तोरे संग बांधेंव रामा प्रीति के बंधना, कब तैं आबे रामा मोर अंगना। हाँ, तोरे संग बांधेंव रामा भक्ति के बंधना, कब तैं आबे रामा मोर अंगना। अंगना ला लीपे हवं, चौके ला पुराए हवं, अंगना ला लीपे हवं, चौके ला पुराए हवं, आरती सजाए हवं, आ रघुराई। रामा हो, ए मोर रामा, कब आबे रघुराई, हाँ, कब आबे रघुराई। जय हो। गुनत गुनत मोर रामा जरत हे जिया, तोर बिना सूना हावे फूल बगिया। गुनत गुनत मोर रामा जरत हे जिया, तोर बिना सूना हावे फूल बगिया। बगिया नइ भावय मोला बिरहा जराय मोला, बगिया नइ भावय मोला बिरहा जराय मोला, दरस तैं दे दे मोला रघुराई। रामा हो, ए मोर रामा, कब आबे रघुराई, हाँ, कब आबे रघुराई। राम गुन लगा लिहों दिल मा बसा लिहों, राम गुन लगा लिहों दिल मा बसा लिहों, हिरदय मा समा लिहों, आ रामा, रामा हो, ए मोरे रामा, कब आबे रघुराई, हाँ, कब आबे रघुराई, हाँ, कब आबे रघुराई, हाँ, कब आबे रघुराई, ओ, कब आबे रघुराई, हाँ, कब आबे रघुराई। रामचंद्र की जय हो। राम गुण गा लिहो, दिल मा बसाई लिहो, हिरदय मा समाई लिहो रघुराई। रामा हो, ए मोर रामा, कब आबे रघुराई, हाय राम, कब आबे रघुराई। अति कृपाल रघुनायक रामा, हो सदा दीन पर नेहु रामा। राम सिया राम सिया राम जय जय राम, राम सिया राम सिया राम जय जय राम। ओ तासन आई कीन्हु रामा, ओ छल मूरख अवगुन गेह रामा। राम सिया राम सिया राम जय जय राम, राम सिया राम सिया राम जय जय राम। अतु कृपाल रघुनायक सदा दीन पर नेह, अउ तासन आई कीन्ह छलु मूरख अवगुन गेह। कोती प्रसंग में चर्चा करत हन दीदी हमन हो, अरण्य कांड दोहा नंबर 1 में। अउ का प्रसंग हरे? जयंत जी महाराज के। तो जयंत कोन हरे? इंद्र के बेटा हरे। आप जानत रहे हो ना सब? कोन कोन जानत रहे हो? हाथ खड़ा करो तो। दाई जानत रहिस, एक बार ओकर लिए जोरदार ताली के अपेक्षा। तब बतात काबर नहीं रहे वो, ते अतका बेरा ले पूछत रहे त। ताली तो बजाओ ना भाई, जोरदार ताली के अपेक्षा क्यों? तो ताली कैसे नहीं बजाओ तुमन भाई? ताली के अकाल पड़ जाथे तुम्हर गांव में, दोनों ठन मंच में गे रहेन, मस्त ताली बजाए दीदी मन। इहों के मन बजाथे, सुने हन, अभी चलत रहिस, बैठे रहिस दीदी मन ह, ताली बजात रहे बढ़िया से, मन बगल में बैठ के सुनत रहे। त हमरे मन के पारी में का होगे दाई हो, चार्जिंग उतर गे का? है ना? नहीं उतरे है ना? साबित करके दिखाओ एक बार। जोरदार ताली, बहुत बढ़िया। बोल रघुवेंद्र सरकार की। तो जयंत कोन हरे? इंद्र के बेटा हरे, है ना? तो इंद्र के बेटा काय करिस होही गा, तेकर बात आहे अभी ये जगह। काय कांड कर दिस, काय घटना होगे, तब जयंत के नाम आहे ये जगह। कुछ तो घटना हुआ होही ओकर संग, तभे एकर नाम आहे। हैं? वो भी जंगल में, अरण्य मतलब जंगल, कांड मतलब घटना, जंगल के घटना में एकर नाम आहे। काकर? जयंत जी महाराज के। तो का कर्म करिस जयंत जी महाराज? हैं? एक बार चुनि कुसुम सुहाए, निज कर भूषण राम बनाए, सीतहि पहिराए प्रभु सादर, बैठे फटिक शिला पर सुंदर। अर्थात एक घांव प्रभु राम ह जंगल में रिहिस न, जब वनवास गे रिहिस हे, त माता सीता बर फूल चुन चुन के ओकर बर गहना बनात रिहिस। माता सीता बर गहना बनात रिहिस। ये बात ला आप सब झन जानत हो, बताए के जरूरत नहीं। माता सीता बर गहना बनात रिहिस कोन? भगवान श्री राम ह, है ना? थोकन टाइम गलत से ओतके बेरा घटना हे। हाँ, क्षमा चाहत हूँ, थोकन विलंब हो गिस। तो माता बर भगवान अपन सुंदर पुष्प के, कुसुम के सुमन, पुष्प कुसुम मतलब समझथो ना, फूल वो, फूल, फूल, है ना? कुसुम सुमन मतलब समझथो ना, फूल, फूल। हमर गांव में रहिथे गेंदा फूल, पचरंगा फूल, अउ मोंगरा फूल, आनी बानी के फूल रहिथे, नाव तो बड़ा कन हे, है ना? फूल मतलब आप समझथो, कुसुम मतलब। तो पुष्प के हार, माला, गहना बनात हे काकर बर? माता सीता बर। वही समय के घटना हे। कोन? जयंत जी महाराज। का करिस? ओला विश्वास नहीं रहिस हे। का नहीं रहिस हे? का चीज के विश्वास नहीं रहिस हे? राम जी ऊपर। हैं? काकर ऊपर विश्वास नहीं रहिस हे? राम जी ऊपर विश्वास नहीं। राम कोन हे? राम इंसान हे कि भगवान हे? ये बात के ओला विश्वास नहीं रहिस हे। अउ राम के ओकर नाम ही काफी हे। नहीं, रामेच ल सार्थक होना जरूरी नहीं हे, ओकर नाम ही काफी हे जीवन में। अउ राम के नाम के महत्व एक ठन बात दादा तो बताय ल पड़ जाथे। राम के नाम के महत्व, सिर्फ राम के नाम के महत्व। एक झन आदमी रथे, एकदम पापी आदमी, वो जीवन में कभी सत्कर्म सदग्रंथ ल गाय नहीं, पूजा पाठ यज्ञ तप कुछ नहीं करे, ना भागवत पढ़े, ना रामायण पढ़े, कुछ नहीं, एकदम पापी आदमी। एक पापी के हले वो का बोलथे, नास्तिक, जे भगवान ला नहीं माने, है ना, जे भगवान ऊपर श्रद्धा नहीं रखे, विश्वास नहीं रखे, उसने आदमी रहे, जीवन भर पाप कमाइस गा, जीवन भर पाप कमाइस। पहली पंथ से लेके पूरा चौथा पंथ तक पूरा पाप कमाइस, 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 कमाइस। अंत में ओकर मरे के समय आ गे। हाँ। अंत में ओकर मरे के समय आ गे। काय बात बतात हूँ मैं अभी? काय बात बतात हूँ अभी? राम के नाम के महिमा के बात ना, है ना? राम के नाम के महिमा के बात। तो पापी आदमी जिंदगी भर पाप कमाइस, अंत समय में एक संत आदमी ओला किहिस, अरे जिंदगी भर तो पाप कमाए, सदग्रंथ नहीं कमाए, पाप कमाए, हमेशा पाप कमाए। एक घांव भगवान के नाम नहीं ले, कम से कम मरे के टाइम, मरे के समय में तो भगवान राम के नाम ला ले ले, ऐसे किहिस। वो समय मानिस वो बात ला। हाँ, मानिस वो बात ला, एक घांव बस किहिस गा, जय श्री राम ऐसे कहिके। मरे के बेरा जय श्री राम किहिस, पट ले मर गे। हाँ। जय श्री राम किहिस, पट ले मरिच गे गा। हाँ। हाँ। बात ला ध्यान में रखू, गुनत गुनत आहू, काय बात ला बतात हंव तेला ध्यान में रखू। राम के नाम के महिमा के बात चलत ना अभी। हाँ। काबर? जयंत महाराज जी ला शंका हे। जयंत महाराज जी ला शंका हे कि राम कोन हरे कहिके। तभे राम के नाम के महिमा के बात निकले ना। तब मर गे वो। तो कहाँ गिस? यमलोक गिस। तो ओकर चित्रगुप्त ला कथे यमदेव महाराज जी, चित्रगुप्त, ये आदमी के बही खाता देख, बही खाता मतलब समझथो ना आप सब झन? बही खाता मतलब बाबू मन समझथे ना? हाँ, बही खाता मतलब जोन जोन ओकर कर्म करे हे अपन जिंदगी भर, हैं, अपन जिंदगी में जोन जोन कर्म करे हे, ओकर लिस्ट वाला खाता ला देखते जी, काय काय लिखाय हे ओमे तेला, कतका पाप करे हे, कतका पुण्य करे हे तेला। तो वो तो कभू पुण्य करेच नहीं हे, हमेशा जिंदगी में पाप ही पाप, सत्कर्म ला जानबेच नहीं करे जिंदगी भर वो इंसान। हाँ, अउ इसने मर गे। ये तो कहींच नहीं करे गा, अतका पाप पाप दिखत हे एकर में। हाँ, लेकिन मरे घई एक घांव नाव ले दिखत हे, आगू में दिखत लास्ट में। अंतिम में एकर मरे के बेरा जय श्री राम कहिके, तब एकर कुछ फायदा तो मिलना चाहिए जय श्री राम के, है ना? संत मन भी कथे कम से कम मरे के बेरा तो राम नाम ले ले गा, जिंदगी भर नहीं ले से। कथे गा सुनियन सियान मन, है ना? कम से कम मरे के बेरा राम नाम ले ले, जिंदगी भर नहीं ले से। तो वही मरे के बेरा ये राम नाम ले हे। तो ओकरे महत्व ला बतात हूँ अभी। तो यमदेव कथे, एकर फायदा तो मैं नहीं बता सकूं गा, है ना? राम के नाम ले तो कुछ तो फायदा मिलही, जरूर मिलही, लेकिन का फायदा मिलही, एला मैं नहीं बता सकूं। हाँ, साफ सुना दिस यमदेव महाराज जी कि एकर फायदा, एक घांव राम के नाम ले हे, एकर फायदा तो मैं नहीं जान सकूं भाई। हाँ, मैं बिल्कुलेच नहीं जान सकूं, एला कौन बता सकथे? ब्रह्मदेव ही जान सकथे एला, है ना? कोन हरे ब्रह्मा जी? सृष्टि के रचयिता। तो चल दिन ब्रह्मदेव जी जगह, ब्रह्मलोक में। बात ला ध्यान से सुनत हूँ ना। कहाँ चल दिन? ब्रह्मलोक में, ब्रह्मदेव जगह। ब्रह्मदेव जाके पूछिस ब्रह्मलोक में, काबर आए हो गा? त ये दे गा, ये आदमी ह मरिस त जिंदगी भर पाप कमाइस अउ मरेच के बेरा राम के नाम ले हे गा। अच्छा, त बने त करे हे गा। त एकर कुछ फायदा बता। राम के नाम ले हे तेकर एक घांव। ये बात के याद रखो ना, जिंदगी भर वो कभू सदग्रंथ नहीं गाए, ना रामायण नहीं पढ़े, ना कुछ नहीं करे, सिर्फ मरेच के बेरा बस राम के नाम ले। तो ब्रह्मा जी किहिस, महूं तो बता नहीं सकूं एकर बारे में, एकर का फायदा हे तेला महूं नहीं जान सकूं, एकर फायदा सिर्फ कोन बता सकही? जाओ तुमन शंकर महादेव जी करा। हाँ, भगवान शिव शंकर जगह जाओ, ओकर ये नाम के महिमा वही बता सकथे, एकर का फायदा हे, एक घांव नाम ले हे तेकर। चल दिन गा ओमन कहाँ? कैलाश पर्वत में। हाँ, कहाँ गिन? कैलाश पर्वत में गिन, त पूछिन, "प्रणाम भोलेनाथ जी।" "खुश रह।" "त काबर आए हो गा?" "ये दिसने दिसने बात हे गा, दिसने दिसने लेके आए हन।" "अच्छा, त बने त करे हे गा, भगवान के नाम ले हे गाँव, त बने तो करे, तेकर का फायदा हे, तेला बता ना।" "बने त करे, तेला हमन जान डरेन।" भगवान ला कहाथे ओमन, यमदेव चित्रगुप्त। कहाँ कहाँ चल दिन? यमलोक ले ब्रह्मलोक, ब्रह्मलोक ले कैलाश पर्वत, तीन जगह चल दिस, याद रखे रहो। कैलाश पर्वत में गिस त शंकर भगवान कथे, "कुछ तो फायदा होही, लेकिन एकर फायदा महूं बता नहीं सकूं गा।" सोचे के लाइक बात हे। भगवान होके घलो वो कहाथे, "एकर फायदा महूं नहीं बता सकूं," अइसे कहिके। तो का फायदा हो सकथे, आप मन सोचो ना, का फायदा हो सकथे? एक घाव राम नाव लिस तेकर कुछ तो फायदा होइस होही ओला, है ना? मंथन करो, गुण करो, विचार करो। तो वो भी बोल दिस, साफ बोल दिस कि महूं एकर फायदा नहीं बता सकूं, एकर फायदा ला महूं नहीं बता सकूं, एकर फायदा सिर्फ भगवान विष्णु ही बता सकथे, अइसे कहिके। तो कहाँ चल दिन ओमन? विष्णु लोक। कोन कोन गिन? विष्णु लोक कोन कोन गिन? यमदेव महाराज जी, चित्रगुप्त और वो इंसान जो खतम होए ते, मरे हे ते, है ना? त काबर आए हो गा? ये तो भगवान, दइसे दइसे बात हे, दइसे दइसे होइस, दइसे दइसे हो गे। हाँ, अतकी ज बात तो हे। त राम के नाम तो ले, मोर नाम तो ले हे ना। हाँ, तोर नाम तो ले हे, त कुछ तो फायदा बता। हाँ, बिल्कुल फायदा हे। त कोन बताइस ओकर बात? विष्णु भगवान बताइस। का बात बताइस? हैं? का बात बताइस होही? जरा सोचो ना, मन में गुणन करो, मंथन करो। राम के नाम के महिमा के बात चलत ना, सोचो, थोड़ा सा मंथन करो। तो का बात बताइस होही विष्णु भगवान? तो विष्णु भगवान कथे, जिंदगी भर पाप कमाए, ठीक बात हे, लेकिन मरे के बेरा एक घाव तो नाव ले हस, ओकर फायदा का हे रे, बताओ। अब बता ना महाराज, ओकरेच बर तो आए हन अतका दूरिहा ले। हाँ, तो ओकर फायदा ये हरे कि मोर एक घाव नाव ले से, कि मोर एक घाव नाव ले से ते तीन लोक 14 भुवन ला घूम डारे कहा। थोड़ बड़ बात हे, एक घाव मात्र नाम ले अउ तीन लोक 14 भुवन ला घूम डारिस वो आत्मा। कम बड़ भाग्यशाली हे, त हमन काबर पीछू रहन कहत हों गा, ये बात ला सोचो। त ये बात ला जयंत ला पता नहीं रहिस होही का? हैं? राम के नाम के महत्व ला। ओला जब मरिस तब पता चलिस। अउ हमन तो जियत हन गा अभी गा। हैं? हमन तो जियत हन अभी, त हमन ला कइसे पता नहीं चलत हे? अभी एकर रामायण होत हे त राम नाम बोल लेथन, ये सार्थक हे यहाँ, जायज हे। अउ घर में जाबो त बर्तन बर्तन मांजत मांजत बोलथन का हमन जय श्री राम, जय श्री राम कहिके? नांगर ना जोतत जोतत बोलथन का बबा, जय श्री राम, जय श्री राम कहिके? कन्हो करा नहीं बोलन, बोलथन का? काबर हमर में आदत नहीं हे, गुण नहीं हे, है ना? गुण होतिस तो आज हमर जीवन सार्थक होतिस, मोक्ष के मार्ग बन जतिस ये, मोक्ष के मार्ग बन जतिस ये मानव जीवन ह। हव, तुलसीदास बाबा काकर बर लिखे ये ग्रंथ ला? आवव सुंदर एक भजन सुनथन, ओकर पश्चात फिर बताए के प्रयास करबो काकर बर लिखे ये ग्रंथ ला, काबर लिखे ये ग्रंथ ला, है ना? फिर सुंदर प्रसंग में चर्चा करे के प्रयास करबो। बोल सियावर रामचंद्र की जय। जय जय श्री राम। आज गुरुवार हे ना, अउ गुरुवार ला साईं बाबा के वार कथे नहीं, तो एक बार जयकारा हो जाए साईं बाबा के। बोलो साईंनाथ महाराज की जय हो। बाबा मन से एकदम हाथ जोड़ के विनती हे ना, एक बार जयकारा बोला दो साईं बाबा खातिर ना, मोर खातिर नहीं। बोलो साईंनाथ महाराज की जय हो। नदाकत छोड़ के। साईं भजन नहीं गाना है, ओकर बदला वो दूसरा गाना गा। जी, कोई बात नहीं। Hello, hello. दुनिया में देव हजारों हैं, बजरंग बली का क्या कहना। एमे ना दुनिया में मैं बोलहूँ, जय हो आप ला बोलना है, ठीक है? दुनिया में, अउ जय हो कइसे बोलना है? दोनों हाथ ऊपर। दुनिया में जय हो, दुनिया में जय हो, दुनिया में देव हजारों हैं, बजरंग बली का क्या कहना। दुनिया में देव हजारों हैं, बजरंग बली का क्या कहना। दुनिया में देव हजारों हैं, बजरंग बली का क्या कहना। दुनिया में देव हजारों हैं, बजरंग बली का क्या कहना। इनकी भक्ति का क्या कहना, इनकी शक्ति का क्या कहना। इनकी भक्ति का क्या कहना, इनकी शक्ति का क्या कहना। दुनिया में जय हो, दुनिया में जय हो, दुनिया में देव हजारों हैं, बजरंग बली का क्या कहना। दुनिया में देव हजारों हैं, बजरंग बली का क्या कहना। जय हो। सात समंदर पार गए, माता सीता की खोज किए। ये सात समंदर पार गए, माता सीता की खोज किए। रावण को, रावण को डराना क्या कहना, लंका को जलाना क्या कहना। दुनिया में देव हजारों हैं, बजरंग बली का क्या कहना। दुनिया में देव हजारों हैं, बजरंग बली का क्या कहना। जय जय श्री राम। मेरे बालाजी के क्या कहना, इनकी शक्ति का क्या कहना, इनकी भक्ति का क्या कहना, इनकी शक्ति का क्या कहना। दुनिया में, दुनिया में, दुनिया में देव हजारों हैं, बजरंग बली का क्या कहना। दुनिया में देव हजारों हैं, बजरंग बली का क्या कहना। दुनिया में देव हजारों हैं, बजरंग बली का क्या कहना। दुनिया में देव हजारों हैं, बजरंग बली का क्या कहना। बजरंग बली का क्या कहना, बजरंग बली का क्या कहना। बोलो बजरंग बली महाराज की जय हो। आनंद नहीं आइस भजन में? नहीं आइस? त एकदम आलसीपन कइसे दिखाथो भई, ये समझ में नहीं आय मोला, है ना? ताली तो कम से कम जोर से बजाय करो। हमर मन बर नी कहत हों, तुंहरेच मन बर कहत हों, है ना? चार्जिंग तो बढ़ा लो अपन मन के। हमर मन के चार्जिंग भले लो हे तो ले हे। अब बार बार आप तो जानतेच हो, मंडली वाला मन ये शब्द ला बोलथे कि ताली बजाओ, हाथ उठाओ, काय तमाशा लगाए हे भई ये मन ह? इसने सोचत हो ना तुमन, इसने सोचत हव, मैं सब जानत हंव। हाँ, इसने सोचत हव। काबर? ये ताली बजाए से मोर फायदा नहीं होय, मोला सम्मान मिलही वाला बात नहीं हे, मोला बने लागही वाला बात नहीं हे। ताली बजाहू त अपन बर ए हो। हाँ, हाथ उठा के ताली बजाहू ना, भजन करहू, जतके ज्यादा हाथ उठा के भजन करहू, ताली बजाहू, सब मुड़ के जुआं खलखल ले, हाँ, भाग जाथे। या सही बात कहत हंव, मजाक नहीं करत हंव। नी पतियात हो तुमन एक्सपेरिमेंट करके देख लो, कोशिश करके देखो। आज बने ताली बजाओ, हाँ, आज बने ताली बजाओ, सोसन भर के ताली बजाओ, वो भी हाथ ला उठा उठा के, उठा उठा के, उठा उठा के। हाँ, अउ काली बिहना कुन कोकवा में कोर कोर के देखहू। हाँ। चुंदी के टूटत ले, कोकवा के टूटत ले कोर कोर के देखहू, एको ठन जुआं निकलही का कि। हाँ। एको ठन जुआं निकलही का कि कोर कोर के देखहू। वास्तव में कहत हंव, सही बात हे, जुआं पूरा भागिच जाही। मोर बर नहीं कहत हंव, अपन तुंहरे से मन बर कहत हंव मैं। जाने, ताली बजाए करो। राम नाम सुंदर करतारी, संशय विहग उड़ावन हारी। हैं? ए श्लोक के अर्थ आप सब झन जानत हव। तुलसीदास बाबा ए ग्रंथ ला काबर लिखे होही? अपन बर लिखे रहिस होही का? तुलसीदास बाबा ए ग्रंथ ला अपन बर लिखे रहिस होही का? नहीं। काकर बर लिखे रहिस हे? हमर मन बर लिखे रहिस ना। अगर अपन बर लिखे रहतिस तो मुसरिया में धर के नहीं ले जा रहतिस का? जब मरिस तुलसी बाबा तो धर के ले जा रहिस हे, काबर इहाँ हमर मन जगह छोड़े के जरूरत रहिस हे ओला? हैं? सही बात होथे नहीं दाई हो? अब दाई मन तीर में हे, तेकर सेती दाई मन ला पहिली कहत हंव, ददा मन कन दुरिहा में, आपो मन तीर में रहते हो तो आपो मन ला गोहराते हो, है ना? आप मन तो कन दुरिहा आ गए होगा। तो तुलसीदास बाबा अपन बर नहीं लिखे, हमन मन बर लिखे हे ग्रंथ ला। हाँ, यहाँ तक आदमी मरथे त ओकर टूटा चश्मा घलो जोड़ देथन हमन। अब तुमन काला जानहू, तुमन थोड़े जाथो मरघट में, शमशान में। हमन टूरा मन जाथन, लड़का मन, सियान सियान मन गा, बुजुर्ग सियान मन, हमन तो जाबे करथन, लेकिन तुमन नहीं जाओ, तो वहाँ उतना बात ला जानहू, लेकिन नहीं जाओ, है ना? तो टूटा चश्मा नान चेंदरा घलो जोड़ देथे आदमी मन। जोड़थे कि नहीं जोड़थे दीदी हो? सही बात हे, अतना तो जानथो आप मन। जोड़ देथे ना? त ये तुलसी बाबा मरिस होही, त ये ग्रंथ नहीं लिख जातिस, ओकरे तो ये। उही बाबा, उही लिखे रहिस एला। हैं? एक ठन अउ श्लोक में हवे, रचि महेश निज मानस राखा। अर्थात रचि महेश निज मानस राखा, ये ग्रंथ के रचना कोन करे? ये ग्रंथ के रचना ला कोन करे हे? कोन करे हे रचना ला? महेश, रचि महेश। महेश अर्थात कोन हरे महेश? जोर से तो बोलो दाई हो। शंकर भगवान ना, शंकर भगवान ला कथे का महेश गा? शंकर भगवान एकर रचना करे हे। हैं? करे कि नहीं करे? कि मैं कहत हंव त हाँ में हाँ मिला देत हो, अइसे वाला बात थोड़ी होथे। लिखा हे इहाँ, रचि महेश निज मानस राखा। काकर बर राखा? मानस मतलब हम सब बर, ये कलयुगी प्राणी बर। त तुलसी बाबा एला हिंदी में अनुवाद करे, ते संस्कृत में लिखा रहिस तेला। हाँ, हिंदी में अनुवाद करे हे, संस्कृत में लिखा रहिस तेला। त काकर बर लिखिस ला? हमर मन बर लिखिस, तभे तो ये छूटे हे, नहीं तो ओकर मुसरिया में धर के जोड़ के ले जातिस, जाओ फेंक देतिस गड्ढा में लेके। रतिस का हमर मन बर? नहीं रतिस। त एला पढ़ना हे, पढ़ के धरना हे। कहाँ धरना हे? ये दुनों ठन कान हवे ना, ये दे। सब जगह दू ठन कान, काकरो कर एक ठन कान हे वाला बात नहीं हे। सबो जगह हे दू दी ठन कान, अउ दू दी ठन कान में सुनना हे, त एक ठन में सुनना हे, एक ठन में निकाल देना हे, इसने वाला बात हे का? नहीं, इसनेच वाला बात हे। तभे दू ठन कान बना होही भगवान ह, है ना? एक ठन में सुनना हे, एक ठन में निकाल देना हे दाई हो, हैं? एकर सेती दू ठन कान बनाइस का? नहीं, काबर बनाइस होही? या दुनों ठन में सुन, दुनों ठन में सुन, त ये मुंह काबर बनाए? दुनों ठन में सुन के मुंह तरी निकाल दे, एकरे बर बनाए का ये मुंह ला? हैं? तो का करना हे हमला? दुनों ठन कान में सुनना हे दाई हो, हैं? दुनों ठन कान में सुनना हे, अउ कहाँ लेगना हे? ये पेट में, ये पेट में लेके ओला मथ, दूध ला बनाथन ना मही, मथ मथ के, मथ मथ के, उसने मथ में लाए ये ग्रंथ ला। पर जतना पढ़त सुनत हस ना, पेट में लेके भीतरी में कोचक अउ मथ ओला जतना मथ सकस, तब ओकर काय निकलही? लेवना। लेवना निकलही तब काय बनही? घी। बहुत सुंदर, एक बार जोरदार ताली के अपेक्षा आप मन से, जोरदार ताली। लेवना ना, मही ला मथबे त लेवना निकलथे ना, है ना? तो लेवना से का बनथे? घी। तो वही घी रूपी अमृत हमला मिलही कब? जब एला मथबो, रामचरित मानस ला सुन के, गुन के। सुनना नहीं है बस, सुनेच भी अगर आथो ना तो मत आए करो, मैं साफ कहथों। हाँ, मोर इही भाव रथे, अगर सुनेच के नाम से आथो ना तो मतिच आए करो। हाँ। अरे सुने जाना हे, वो मंडली कैसे गात हे, कैसे बजात हे, वो पेड़ वाला कैसे बजात हे, वो आर्गन वाला कैसे बजात हे, ये गवैया कैसे गात हे, ये नाल वाला कैसे बजात हे, अउ ये व्याख्या वाला कैसे गोठियात हे, अतकिच ला देखे बर आथन का? अगर ये भाव मन में हावे, तो मैं साफ इनकार करत हूँ कि मत सुने करो रामायण। हाँ, अगर ये भावना मन में हे तब, ये सब भावना मन में हे त रामायण सुनेच मत करो, तो कोई मतलब नहीं हे सुने के। अगर तैं ये लालसा लेके ये मन में रामायण सुनत हस, हाँ, अगर ये सब लोभ लेके, मन में लोभ लेके तैं रामायण सुनत तो कोई मतलब नहीं हे तोला रामायण सुने के, कोई सार्थक से नहीं हे रामायण सुने के। हाँ, सुनना हे तो लोभ लालसा मतलब सब ला बाहर रख के, वो पंडाल बने ना, तेकर वो पार छोड़ के आ। हाँ। जतना तोर लोभ, लालसा, द्वेष, ईर्षा जतना हावे, तोला वो मंडली के ओ पार छोड़ के आ, पंडाल के ओ पार, तब इहाँ खुसर। हाँ। तब इहाँ खुसर, तब का पाबे? तब तो घुसी एमे। जब ये तोर मन हा क्लेश में भर गे, घमंड में भर गे, चूर हो गे, त जतना गोठियात हन ते कहाँ ले भरही? ये दूनों कान ले निकल जाही, दूनों कान में सुनबे, वो तहाँ ले निकल जाही। एमे जाही का? बिल्कुल नहीं जाय। अब एक ठन अउ रथे मनुष्य में, आदमी मन में। हाँ, ये कथा तो मैं जानता हूँ, ये वाला बात रथे सच में। हाँ, ये उहिच रामायण तो हे, उहिच रावण तो हे, उहिच सीता तो हे, उहिच लक्ष्मण तो हे, उहिच राम तो हे, उहिच हनुमान तो हे, ओकरेच कथा ल तो कहाथे। एला तो हमन जानथन जी। बार बार आथे मंडली मन, उहिच उहिच गोठ ल गोठियाथे। अगर ये भावना भी मन में, हाँ, ये भावना भी मन में हे, तब मत सुन। तोर ये जतना भावना हे, तोर जतना ज्ञान हे ना, भले मोर जगह ज्ञान नहीं हे, मैं छोटे से बालक हरों, एक बोले के प्रयास बस हरे। हाँ, तोर में जतना ज्ञान हे, ओला बाहर में छोड़ के आ ओ जगह। हाँ, तैं कतको बड़ ज्ञानी रह, कतको बड़ पंडित रह, कतको बड़ ज्ञानवान रह तैं हा, ओला बाहर में छोड़ के आना जी तैं। बाहर में, पंडाल के बाहर में छोड़ के आ जाए, तब कथा सुन भगवान के, तब जीवन सार्थक होही, तब मन में समाही। नहीं तो पहिली से तोर में भरा हे ना, वो तो कहाँ ले भरही हो बता? कति तहाँ ले भरही, कति ले रुकही हो? तोर अंदर तो क्लेश पूरा भरे हुए, तो कहाँ ले घुसही बता? ज्ञान के बात हे, घुसही कति दी हो? नहीं घुसे ना। तो हमला अपन मन ला, तन तो लगाए हन इहाँ, लेकिन मन नहीं लगे। सही बात होथे कि नहीं होथे दीदी? तन तो अवश्य लगे, जरूर लगे हे इहाँ, धन भी लगे। ऐसे बात नहीं कि बिना धन के नहीं हो, बिना धन के इतना बड़ा आयोजन हो नहीं सके, है ना? बिना धन के ये आयोजन हो नहीं सके, तो तन भी लगे हे, धन भी लगे, लेकिन मन कहाँ हे? दिया जलाए के बेरा हो गे, दिया जलाए के बेरा हो गे, ध्यान वहाँ चल दे हे अभी। हैं? थोकन अउ तहन दिया जलाए के बेरा हो गे, तो ध्यान कहाँ चल दिस? वहाँ चल दिस। कथा में ध्यान हे का अभी? कथा में कब ध्यान आथे? कथा में ध्यान आथे त का होथे? जे कथा ल सुनत, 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 सुनत नींद पड़ जाथे ना, वास्तव में उही ल सुनइया मानथों मैं। हाँ। ये सुतत हे काला सुनही वाला बात नहीं, जे कथा में मग्न होके नींद पड़ जाथे ना, उही ल असली सुनइया मानथों मैं। काबर ओकर मन एकदम लग्न हो जाथे सुनत सुनत कथा में। भजने ल सुने वाला बात नहीं, अगर कथा ल सुनत सुनत ओकर मन एकदम भीग के करुणामय हो गे तो अवश्य नींद आही। लेकिन आदमी मन समझथे हो का रामायण सुनत हे तो ऊँघात हे, लेकिन ओकर वास्तव के हृदय के बात ला मिहिच समझथों, ऐसे वाली बात नहीं हे, लेकिन यही हो सकथे, मोर विचार हे भाई एक ठन। हाँ, जब तक तैं मन में सुनबे ना तो अवश्य नींद आही। एकदम ध्यान से सुन तैं हा, लोभ, ईर्षा, लालसा सब ला छोड़ दे, एकदम ध्यान से सुन। हाँ, बिल्कुल नींद आही तोला, इतना कंफर्म हे। सच बात कहाथों कि गलत कहाथों? अब दीदी मोला कही प्रसंग में चर्चा नहीं करत हस भैया कही, तब कैसे करबे? बात हे कि तेती चल देथे तेला। हैं? जयंत महाराज के कथा निकले हे त काबर अतना मूढ़ मंत्र रिहिस जयंत हा, राम के परीक्षा ले बर भिड़ गे। हाँ, वास्तव में राम होथे कि नहीं, भगवान होथे कि नहीं, हैं? अतका हिम्मत हो गे ओकर, काकर? जयंत। जयंत कोन? इंद्र के लइका। हाँ बेटा चे, इंद्र के बेटा जयंत, ओकर अतना हिम्मत हो गे कि राम ला परीक्षा ले बर तैयार हो गे। अउ का परीक्षा लीस? माता सीता के चरण ला चोंच मार दिस। का बन के? कौआ बन के। हाँ, का बन के? कौआ बन के। काबर? परीक्षा लेना चाहत हे ना भगवान के, वास्तव में भगवान होथे के नहीं? हमन परीक्षा लेथन का? हैं? ले तो भगवान ह, त इसने करके देखा। ये मन में भी सोचथन कभी कभी, अगर नहीं सोचो ना तो बहुत बढ़िया बात है, लेकिन कई झन के विचार रथे, अगर भगवान हावस तो मोर काम ला इसने करके देखा, एकदम दुख जथे त आदमी बोलथे इसने मन में विचार करथे। तो भगवान है, भगवान है तभे हमन हावन, भगवान नइ रहितिस त हमन कहाँ रहतेन? नहीं, भगवानेच ह त हमन ला बनाए हे का? त हमर बर भगवान सबसे पहिली कोन हरे? कोन हे हमर बर भगवान? हैं? हमर बर भगवान कोन हरे सबसे पहिली? ये बात ला मंथन करन पहिली। कोन हरे भगवान हमर बर? ये रामचरित मानस हरे हमर बर भगवान? कि बड़े बड़े फोटो लगे भगवान के, ओमन हरे हमर बर भगवान? हैं? कोन हरे भगवान? हाथ खड़ा करके बताओ ना। डरा मत, कोई कहीं नहीं कहा, ये मन हा, गाँवेच घर के सब झन। लाज लागही, अइसे वाला बात हे नहीं है। हव, कहीं कहीं तो हमन कबो, हमन के हन गा अइसे के। हव, कहीं कहीं तो हमन ला कहीं, है ना? तो अपन बर भगवान कोन हरे सबसे पहिली, एकर बात के चर्चा करन पहिली। सबसे बड़े भगवान कोन हरे? अपन माता पिता हरे। भगवान ला देखे हस का? हैं? विष्णु भगवान, राम भगवान ला देखे हस? नहीं देखे हस। अपन माता पिता ला देखे हस ना? त कइसे रामायण सुने बइठ गे नहीं जगह? हैं? जानथन भगवान ला कोन हे तेला? कोन बताइस भगवान हे कहिके? एमे भगवान हे कहिके कोन बताइस? माता पिता गुरुदेव ही तो बताइस ना। तो सबसे बड़े भगवान कोन हे? अपन माता पिता ही। जे माता पिता के चरण के सेवा करथे, वो जिंदगी में कभी दुख नहीं होय। मानस के हन, वो जिंदगी में कभी दुख नहीं होय, कभी दुख नहीं। ये बात हमेशा याद रखो। हैं? माता पिता ला अगर ते दुख पहुंचाबे ना, तो जिंदगी में कभी सुख नहीं रह सकस। हव, माता पिता के चरण के सेवा कर, हमेशा खुश ही खुश रहबे ते। भगवान की भक्ति मत कर, कोई जरूरत नहीं है। मैं कहता हूँ साफ इनकार करता हूँ, कोई जरूरत नहीं, भक्ति भाव भजन कर, मत कर, कोनो जरूरत नहीं। तपस्या जाए करना है कहीं, 14 साल के गिस राम भगवान हा, तहूँ करना है का? मत कर, वो भी मत कर कहता मैं। ना तो तप करे लागे, ना यज्ञ करे लागे, ना वन जाए लागे, कुछ करे नहीं लागे का, तो भाव भजन कुछ करे नहीं लागे, मतिच कर कहता मैं एको कन। हव, एको दाना मत कर, बस एक ठन काम कर दे, अपन माता अउ पिता के चरण के सेवा कर, तोर जीवन सार्थक हो जाही, अउ कुछ नहीं लागे तोला, है ना? ज्यादा लंबा हो जाथे, ठीक है। अब सुंदर एक भजन फिर पश्चात दीदी से निवेदन, है ना? आगे है ना? चलो, एक भजन पश्चात फिर हरि चर्चा करे के प्रयास करो। बोल सियावर रामचंद्र की जय। अब भैया गात रही तो महूँ ल कन गाय के मन लागिस, तो महूँ कन गा के देखथों का कहत हे। नहीं, आप मन के आज्ञा होही तो प्रयास भर भैया। हाँ, जानन तो नहीं हमन कुछ ला, एक प्रयास मात्र है। सियावर रामचंद्र की जय। तुझसे लगी है ऐसी लगन, विरह में जल रहा है मन। मैं अधूरा हूँ तेरे बिना, जैसे दिल के बिना धड़कन। जब तक सांसें चलेंगी, तुझको चाहूंगा राम। जब तक सांसें चलेंगी, तुझको चाहूंगा राम, मर भी गया फिर भी तेरा, तेरा, तेरा जपूंगा मैं नाम, मर भी गया फिर भी तेरा जपूंगा मैं नाम। मोर दिल ला कुछ भावे नहीं, तोर बिन कछु सुहावे नहीं। मोर दिल ला कुछ भावे नहीं, तोर बिन कछु सुहावे नहीं। मैं का करूं, मैं का करूं, तोर बिना चैन नइ आवे। रामा मैं का करूं। मैं का करूं, मैं का करूं, तोरे बिन चैन नइ आवे, रामा मैं का करूं। मैं का करूं, मैं का करूं, तोरे बिन चैन नइ आवे, रामा मैं का करूं। मोर दिल ला कुछ भावे नहीं, तोर बिन कछु सुहावे नहीं। मोर दिल ला कुछ भावे नहीं, तोर बिन कछु सुहावे नहीं। मैं का करूं, मैं का करूं, तोर बिन चैन नइ आवे, रामा मैं का करूं। मैं का करूं, मैं का करूं, तोर बिन चैन नइ आवे, रामा मैं का करूं। आप सभी से निवेदन, दोनों हाथों से अपने मीठी मीठी ताली बजाएंगे। जय हो। मोह माया म फंसे नैया, तैं ह पार लगाए नहीं। कइसे मैं तोला बुलावंव प्रभु, कण कण म तैं समाए हवस। मोह माया म फंसे नैया, तैं ह पार लगाए नहीं। कइसे मैं तोला भुलावंव प्रभु, कण कण म तैं समाए हवस। मैं का करूं, मैं का करूं, तोर बिना चैन नइ आवे, रामा मैं का करूं। मैं का करूं, मैं का करूं, तोर बिना चैन नइ आवे, रामा मैं का करूं। जय जय श्री राम। मैं तोर पुजारी तैं स्वामी प्रभु, सब जन के प्राण आधार जी। मैं तोरे आशिक दीवाना प्रभु, सुन ले तैं मोरे गुहार जी। मैं तोर पुजारी तैं स्वामी प्रभु, सब जन के प्राण आधार जी। मैं तोरे आशिक दीवाना प्रभु, सुन ले तैं मोरे गुहार जी। मैं का का करों, मैं का करों, तोर बिना चैन नहीं आवे रामा, मैं का करों, मैं का करों, मैं का करों, तोर बिना चैन नहीं आवे रामा, मैं का करों। मोर दिल ला कुछ भावे नहीं, तोर बिना कछु सुहावे नहीं। मोर दिल ला कुछ भावे नहीं, तोर बिना कछु सुहावे नहीं। मैं का करों, मैं का करों, तोर बिना चैन नहीं आवे रामा, मैं का करों, मैं का करों, मैं का करों, तोर बिना चैन नहीं आवे रामा, मैं का करों। बिरना रे बिरना रे बिरना, बिरना रे बिरना रे बिरना, बिरना रे बिरना रे बिरना, ये दे बिरना रे झुलत एक दिन होई जाए बिरना, ये दे बिरना रे झुलत एक दिन होई जाए बिरना। बिरना रे बिरना रे बिरना, बिरना रे बिरना रे बिरना, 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 ये दे बिरना रे झुलत एक दिन होई जाए बिरना, ये दे बिरना रे झुलत एक दिन होई जाए बिरना। जय हो। अरे लकड़ी कही मोला धीरे धीरे छोलबे जी बढ़ई। अरे लकड़ी कही मोला धीरे धीरे छोलबे जी बढ़ई। अरे एक दिन अवसर आही रे बढ़ई, ओ एक दिन अवसर आही रे बढ़ई। जोर के लेगिहौं तोला, ये दे बिरना रे झुलत एक दिन होई जाए बिरना, ये दे बिरना रे झुलत एक दिन होई जाए बिरना। बिरना रे बिरना रे बिरना, बिरना रे बिरना रे बिरना, बिरना रे बिरना रे बिरना, ये दे बिरना रे झुलत एक दिन होई जाए बिरना, ये दे बिरना रे झुलत एक दिन होई जाए बिरना, ये दे बिरना रे झुलत एक दिन होई जाए बिरना, ये दे बिरना रे झुलत एक दिन होई जाए बिरना। बोल सियावर रामचंद्र की जय हो। एक छोटा सा भजन, उसके पश्चात आपको विदाई दी जाएगी। बिल्कुल, बहुत बहुत धन्यवाद दीदी जी। आइए, आपके बीच एक अंतिम भजन, ओकर पश्चात सादर विदाई के अपेक्षा है। दीदी जी के आदेश मिल गए, है ना? अउ हमन ला दूसरे मंच में जाना है। कहाँ जाना है तुम भैया? तुमगांव जाना है ना? आप मन के गांव से विदा होके तुमगांव जाना है। तो बहुत बहुत धन्यवाद ज्ञापित करत हूँ दीदी जी ला कि हमला इहाँ ले रवानगी के आर्डर दे दे, है ना? तो आओ, एक अंतिम भजन, ओकर पश्चात आप मन से सादर विदाई। आओ। सियावर रामचंद्र की जय। सुर के श्याम कबीरा के साहेब, मीरा के प्रभु गिरधर नागर, तुलसी के राम प्रभु सुख धाम, जन जन हर कहे कृपा के सागर। कोन भाखा मा करंव अरजी तोरे, कोन भाखा मा करंव अरजी तोरे, महिमा अगम हे अउ मति मोर गागर। आस ला छोड़ के दुनिया के भगवन, कीर्तन गावंव मैं एक मन आगर। आस ला छोड़ के दुनिया के भगवन, कीर्तन गावंव मैं एक मन आगर। सियावर रामचंद्र की जय। कब आबे मोर घर रामा, आरो लेवत रद्दा जोहत रइहंव ना। मोला आथे तोर सुरता, हाँ, सताथे तोर सुरता, झूलत रहिथस नजर मा ना। कब आबे मोर घर रामा, आरो लेवत रद्दा जोहत रइहंव ना। आप सभी से निवेदन, अंतिम भजन है हमर, ताली का अपेक्षा चाहूंगा आप सभी से निवेदन, दोनों हाथ उठाकर बजाएंगे। कब आबे मोर घर रामा, आरो लेवत रद्दा जोहत रइहंव ना। कब आबे मोर घर रामा, आरो लेवत रद्दा जोहत रइहंव ना। मोला आथे तोर सुरता, मोला आथे हर सुरता, हाँ सताथे तोर सुरता, झूलत रहिथस नजर मा ना। कब आबे मोर घर रामा, आरो लेवत रद्दा जोहत रइहंव ना। कब आबे मोर घर रामा, आरो लेवत रद्दा जोहत रइहंव ना। जय हो। संझा बिहनिया मजरी मंझनिया तोरे अगोरा मैं करथंव। दिन रात तोरे नाम के माला बेरी बेरी मैं हा धरथंव। संझा बिहनिया मजरी मंझनिया तोरे अगोरा मैं करथंव। दिन रात तोरे नाम के माला बेरी बेरी मैं हा धरथंव। मोला आथे तोर सुरता, मोला आथे तोर सुरता, हाँ सताथे तोर सुरता, झूलत रहिथस नजर मा ना। कब आबे मोर घर रामा, आरो लेवत रद्दा जोहत रइहंव ना। कब आबे मोर घर रामा, आरो लेवत रद्दा जोहत रइहंव ना। दिन रात तोर नाव के माला घेरी बेरी मैं धरथंव। संझा बिहनिया मंझी मझनिया तोरे अगोरा मैं करथंव। दिन रात तोर नाव के माला घेरी बेरी मैं धरथंव। संझा बिहनिया मंझी मझनिया तोरे अगोरा मैं करथंव। मोला आथे तोर सुरता, मोला आथे तोर सुरता, हाँ सताथे तोर सुरता, झूलत कस नजर मा ना। कब आबे मोर घर रामा रोले बर, रद्दा जोहत रहिहौं ना। कब आबे मोर घर रामा रोले बर, रद्दा जोहत रहिहौं ना। कब आबे मोर घर रामा रोले बर, रद्दा जोहत रहिहौं ना। कब आबे मोर घर रामा रोले बर, रद्दा जोहत रहिहौं ना। कब आबे मोर घर रामा रोले बर, रद्दा जोहत रहिहौं ना। कब आबे मोर घर रामा रोले बर, रद्दा जोहत रहिहौं ना। मोला आथे तोर सुरता, हाँ सताथे तोर सुरता, झूलत रहिथस नजर मा ना। कब आबे मोर घर रामा रोले बर, रद्दा जोहत रहिहौं ना। सियावर राम चंद्र देव की जय। श्री राम, जय श्री राम। कि बिन बारिश के बूंदों का एहसास कैसे होगा, कि बिन बारिश के बूंदों का एहसास कैसे होगा, जुनून हो जिसके दिल में वो हताश कैसे होगा। और आप सभी यहाँ उपस्थित हैं, और आप सभी यहाँ उपस्थित हैं, आपके तालियों के बिना हमें यह एहसास कैसे होगा, हमें यह एहसास कैसे होगा। जोरदार ताली होना चाहिए। वत्सल मानस परिवार बागबाहरा के लिए बहुत सुंदर से राम कथा चर्चा का होत रहिस हे। और साथ ही साथ हम आप सबो झन ला भगवान श्री रामचंद्र जी के भजन भी सुनात रहिस हवय। अउ अइसन मानस परिवार बहुत सुंदर, हम आप सबो झन गर्वान्वित होथन। और साथ ही साथ ये मानस परिवार विदाई होना है और जैसे ही विदाई हुई, आगामी मानस परिवार के माध्यम से आरती होना है। तो निवेदन, जहाँ तक भी मोर आवाज जात होही, माता राम, पिता राम, नान नान भाई बहिनी, आप सबो से निवेदन, आप सबो झन अपन अपन घर ले आरती के थाली तैयार करके लाहू। जैसे ही आगामी मानस परिवार आही, ओकर माध्यम से आरती होना है। सेटिंग करही, सेटिंग करे के बाद तुरंत बाद आरती होना है, ओकर बाद अपन कार्यक्रम ला ओमन प्रस्तुत करही, ओकर माध्यम से आरती होना है। और हमर बीच आदरणीय भैया राम कथा के चर्चा करत रहिस, हमर बीच जयंत के प्रसंग के चर्चा करत रहिस। जयंत काकर बेटा ए? इंद्र के। अउ मैं आप मन ला बता दंव कि जैसे जैसे घर द्वार तैसे तैसे फइरका, अउ जैसे जैसे दाई ददा तैसे तैसे लइका। जयंत बहुत ही अभिमानी रहिस हवय, भगवान श्री रामचंद्र जी के परीक्षा लेना चाहत रहिस हे, भगवान राम के। अब मैं कहिथंव, भगवान के परीक्षा लेबो न हमन, त का हमर मन के हित होही? होही? नहीं हो सकय। जयंत ला ओकरे कारण भगवान राम जो है बाण छोड़िस जयंत के अहंकार ला दूर करे बर। अउ जैसे ही जयंत ला पता चलिस कि वाकई में मैं अतका मूर्ख हो गे हों कि मैं भगवान श्री रामचंद्र जी, मर्यादा पुरुषोत्तम भगवान राम जगत पिता, अइसन जगत पिता जगत पति के परीक्षा ले बर जात रहेंव, वाकई में मैं अतना मूर्ख हों। जयंत जैसे ही भगवान राम के परीक्षा लेना चाहिस, भगवान राम जान रिहिस। जयंत का करिस, भगवान के परीक्षा ले बर गिस, और परीक्षा ले बर जब जात रहय तो कौआ के रूप धारण करके गिस, और कौआ के रूप धारण करके माँ जानकी के ओकर चरण कमल में जैसे ही चोंच मारिस, भागिस तुरंत। माँ जानकी के चरण कमल से रक्त धारा बहिस, और जैसे ही रक्त धारा बहिस हवय, भगवान राम जानिस, भगवान राम तुरंत एक बाण छोड़िस और कहिथे का कि कौन है वो दुष्ट, किसमें इतना साहस है कि मेरी जानकी अर्धांगिनी को आज चोट पहुंचा रहे। और जैसे ही भगवान राम के बाण छूटिस, जयंत हर झन कर गिस, अपन माता पिता सब कर गिस, भगवान शंकर, भगवान ब्रह्मा कर तको चल दिस, लेकिन जयंत ला कोई रखना नहीं चाहे। जो भगवान राम के विरुद्ध हो, भगवान राम से द्रोह करे, वो कोई व्यक्ति हो या कोई जीव हो, ओला कोई शरण नहीं दे सके। जा पर कृपा राम के होई, ता पर कृपा करे सब कोई। जेकर ऊपर राम के कृपा होथे संसार में, ओकरे जय जयकार होथे। और यदि हम भगवान से दूर होन, भगवान के नाम नहीं लेबोन, भगवान से दुष्टता करबोन, भगवान से शत्रुता करबोन, तो बिल्कुल हमर हित नहीं हो सके। अइसन मानस प्रसंग। और आओ, ये मानस परिवार के विदाई के लिए मैं बुलाना चाहूँ प्रभुलाल सिन्हा, मनोहर चंद्राकर, आप दोनों से अति शीघ्र निवेदन, आप दोनों बहुत जल्दी उठ उठ करके आहू। हमर ये सुंदर से मानस परिवार ला जे मान और सम्मान के साथ हम मंच में मंचासीन कर रहे हैं, वही आदर भाव, वही सत्कार के साथ आप येला राम टोकरी के माध्यम से श्रद्धा सुमन के साथ विदाई दोहू। और ये मानस परिवार ला डिगेश पटेल जी आप मन के ओर से 11 रुपया, राजू यादव 20 रुपया, लियांश वेदांश पटेल आप मन के ओर से 20 रुपया श्रद्धा सुमन अर्पण हो हेवय। बहुत बहुत धन्यवाद। और अइसने दान करते रहो, बने अच्छा दान करो भाई, लेकिन कम कम नहीं, ताकि मंडली आए तो वहू मन ल लागे कि हव गा मालेडीह के मन वाकई में। और ये हमर मानस परिवार बड़ सुंदर से हम आप सबो झन ला राम कथा सुनात रहिस हे। अइसन मानस परिवार, अउ मैं बता दंव, ये मानस परिवार के ही तीसरा मंच हे, अब मन चौथा म जात, बहुत जल्दी जल्दी हो गे करे मन के बने, है नहीं? आज उसरत तइसे लागथे भैया, सब मंडली ला, कल ज्यादा रात हो गे रहिस ना। और आपके विदाई के लिए बस चंद लाइन में कहूँ कि विदाई तो है दस्तूर जमाने का पुराना, कि विदाई तो है दस्तूर जमाने का पुराना, पर जहां भी जाना अपनी छाप कुछ ऐसे छोड़ जाना, पर जहां भी जाना अपनी छाप कुछ ऐसे ही छोड़ जाना, कि हर कोई गाए आपका ही तराना, कि हर कोई गुनगुनाए आपका ही तराना, आपका ही तराना। जोरदार ताली होना चाहिए हमर मानस परिवार के लिए। और आगामी मानस परिवार जय गुरुदेव संकीर्तन मानस मंडली फिंगेश्वरी हरि कीर्तन वाला हरे, ओइसन हरि कीर्तन वाला हम आप सबो झन ला भगवान श्री रामचंद्र जी के कथा के रसपान कराही और ओकरे माध्यम से आरती होना है। तो आप मन लेट मत करहू, भाई मन से निवेदन, मंच में मंचासीन मानस परिवार के वाद्य यंत्र ला बिल्कुल ओकर गाड़ी तक छोड़े ल जाओ। और जे मानस परिवार हमर बीच आने वाला है, वो मानस परिवार के वाद्य यंत्र ला बिल्कुल लेकर के आओ। थोड़ा जल्दी जल्दी करहू, काबर कि संध्या के बेला हरे, आरती करे में लेट नहीं होना चाहिए, देरी नहीं होना चाहिए। अब आज भी जेकर लइका, काकरो लइका ल चालीसा आत होही, हनुमान चालीसा, शिव चालीसा या दुर्गा चालीसा, तो बिल्कुल अपन लइका लोग ला धर के आओ, है नहीं? और चलो, जोरदार ताली होना चाहिए हमर भैया मन जात तिकर मन बर। और आगामी मानस परिवार जय गुरुदेव संकीर्तन मानस मंडली फिंगेश्वरी, आपसे निवेदन करूं मैं, हाँ, आप आहू मानस मंच तक। अब मैं बताऊं, हमर बीच तीन ठन मंडली हे आज, अभी अउ तीन ठन। अब वो तीनों मंडली ल सुनना हे और रात्रि के भोजन के व्यवस्था कौशल्या भंडार में हे, भोजनालय में हे। कोनो ल अपन घर में चूल्हा नहीं जलाना हे। आगे हो का चूल्हा जला के? चूल्हा जला के आगे हो तो कोई बात नहीं, काली सुबह कन खा लूहू बासी बोर के। गर्मी के दिन हे, बिकट मिठाही। लेकिन निवेदन, कोनो ल उठ के नहीं जाना हे। अब मोला एक ठन बात समझ में नहीं आई, हाँ, मस्त रात्रि कन भोजन करना हे, भंडारा हे, तिहां ल कइसे कम संख्या हे, वो बाढ़बेच नहीं करे, अतके झन रहिथे तइसे लागथे। एकर ले अउ नहीं बढ़ सके जनसंख्या। अब काली पता चलही, है नहीं, बढ़ही ठीक, नहीं बढ़ही तभो कोई बात नहीं, वो जे आही ते पाही, कथे नहीं, जो जागेगा वो पाएगा और जो सोएगा वो खोएगा। खोएच रही वो, हाँ, ओकर आँखी खुलबे नहीं करे, सुते रही तेकर। अब हम एतन बैठे न, सबके आँखी खुले, खुले नहीं। अच्छा, बिलई के पिला के आँखी कब खुलथे? के दिन में खुलथे? एक दिन में, 21 दिन में ना। हाँ, बिलई के पिला के आँखी तको खुलथे 21 दिन में। छीता कोनो पाक गे, त छीता कोनो पाक गे हे ना, त वो छीता तको ओकरो आँखी खुलथे, खुलथे नहीं ओकरो आँखी ह। अब हमर मन के आँखी कब खुलथे, पता नहीं हमला हमर आँखी कब खुलथे ते। तो बिल्कुल हमर मन के आँखी तको खुलय अउ मस्त भगवान के ओकर भजन गावन। अउ हमर बीच बड़ सुंदर से मानस परिवार उपस्थित होत हे। जय गुरुदेव संकीर्तन मानस मंडली फेंगेछरी। अउ गरियाबंद के आप मन ला एक विशेषता बताओं कि गरियाबंद में हरि कीर्तन बहुत ज्यादा चलथे अउ बहुत ज्यादा फेमस हे। आदरणीय श्री गुरुदेव जी सिलकट्टी वाले गुरुजी के जो है सानिध्य में ये मन मानस परिवार चलाथे अउ अइसन मानस परिवार हमर बीच उपस्थित होत हवय। अउ आपके जो स्वागत के लिए बस मैं ये कहना चाहूँ कि जीवन की इस कठिन राह पर सफलता की कामना करते हैं, कि जीवन की इस कठिन राह पर सफलता की कामना करते हैं और आज की इस सत्संग मंच पर आप लोगों का हार्दिक हार्दिक अभिनंदन करते हैं, हार्दिक हार्दिक अभिनंदन करते हैं। लीजिए, मानस मंच में बैठिएगा, विराजिएगा, आसन ग्रहण कीजिएगा।